धमतरी म खाद्य विभाग के अधिकारी मन केवल तीज त्योहार अउ कोई परब म ही कार्यवाही करथे। अभी देवारी तिहार ह नजदीक आवत हे, फेर खाद्य विभाग ले पहिली पुलिस विभाग ह एक बड़े कार्रवाई करे हे, जिहां लाखों रुपया के नकली गुटखा पकड़े हे अउ नकली गुटखा कारखाना ले चार मशीन ल घलो जब्ती बनाए हे। अउ ये काम म लिप्त मात्र तीन आरोपी ल पुलिस मन हिरासत म लेके पूछताछ करत हे। जिहां धमतरी के चौक चौराहा म तरह-तरह के गोठबात होवत हे के छापामार कार्रवाई ले पहिली आरोपी मन बहुत अकन नकली गुटखा ल ठिकाना लगा डरिस होही, तेकर सेती हाईटेक मशीन रखे के बाद घलो मात्र करीब 20 लाख रुपया के गुटखा ल पुलिस मन ह पकड़िस। अउ ये काम म अउ आदमी मन के हाथ हो सकत हे, जेन ह पुलिस के हाथ नइ आए हे। बहरहाल, ये मामला म पुलिस ह पूछताछ कर आगे के कार्रवाई करत हे। जो विमल पान मसाला और राष्ट्रीय पान मसाला के नाम पे अवैध रूप से यहाँ लोकल ही उत्पादन करके, उसको पैकिंग करके उसका विक्रय कर रहे हैं। इस सूचना पर थाना कोतवाली के द्वारा इस पर दबिश दी गई और अलग-अलग स्थानों पे इसके बारे में दबिश दी गई और लगभग 3 लाख का विमल पान मसाला और राष्ट्रीय पान मसाला के पैकेट्स यहाँ पे मिले हैं, जो कि कंपनी से पूछने पर प्राइमा फेसी ये गलत पाए गए हैं और इस पर थाना कोतवाली में कॉपीराइट एक्ट के तहत कार्रवाई की जा रही है। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक ले के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।